उन्हनि खे ईअं थो लॻे असां 2-3 कलाऊं ॻायासीं ऐं 2-3 नाटकनि में कमु कयोसीं, हाणे असां वॾा सुपरस्टार थी वियासीं, वॾा गायक थी वियासीं, गवैया थी वियासीं। त अहिड़े नवनि कलाकारनि लाइ तव्हां पंहिंजे तजुर्बे मां, अनुभव मां को सिक भरियो संदेश ॾियणु पसंदि कंदा? जीअं बिल्डिंग ठाहिण जे लाइ फाउंडेशन ज़रूरी आहे, तीअं गीत ॻाइण जे लाइ ज़रूरी आहे त असां थाट ऐं राग जे बारे में जानकारी हासिल कयूं ऐं प्रैक्टिस कयूं। त जेकॾहिं क्लासिकल जो बेस हूंदो त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। जिन जो रहिजी थो वञे उहे पोइ बि करे सघनि था, धीरे धीरे कनि था जेकॾहिं, त इहो ज़रूरी आहे क्लासिकल जो बेस हुजे। मां कंहिं बि ॻाल्हि लाइ रियाज़ चइजे, ट्रेनिंग चइजे। बिल्कुलु, रियाज़ त ईअं आहे की जेसि ताईं ॻाइणो आहे तेसि ताईं रियाज़ ज़रूरी आहे। हा, ॾिसो न भई, जीअं असां नाटक कंदा आहियूं, भले 50 शो थियल हूंदा, उन खां पोइ बि असां हिकु रीडिंग या हिकु रिहर्सल बिल्कुलु ज़रूरी कंदा आहियूं। अच्छा, छा चइबो आहे, पंहिंजो हिकिड़ो ॿोली जे बारे में तव्हांजे मुख मां हिकिड़ो गीत ॿुधल, सिंधी अबाणी ॿोली। वाह वाह, उनजी का झलक? गाना गायो यारो नचो कुॾो पर पंहिंजी ॿोली खे न विसारियो। कहिड़ी ॿोली? मिठड़ी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली, मिठड़ी अबाणी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली, मिठड़ी अबाणी ॿोली। तंहिंखे मां कीअं विसारियां, जिंद जान तंहिं तवारियां, तंहिंखे मां कीअं विसारियां, जिंद जान तंहिं तवारियां, जंहिंमें ॾिनी मूंखे पीघे में मौलोली, सिंधी अबाणी ॿोली, मिठड़ी अबाणी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली। सामीअ ऐं शाह जहिड़ा जंहिंजा सपूत आहिनि, सामीअ ऐं शाह जहिड़ा जंहिंजा सपूत आहिनि, सामीअ ऐं शाह जहिड़ा जंहिंजा सपूत आहिनि, सामीअ ऐं शाह जहिड़ा जंहिंजा सपूत आहिनि। संतन जी हीअ सदोरी, संतन जी हीअ सदोरी आहे, आशिकन जी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली, मिठड़ी अबाणी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली। हर क़ौम जी सुञाणप उन जी ज़ुबान आहे, हर क़ौम जी सुञाणप उन जी ज़ुबान आहे, हर क़ौम जी सुञाणप उन जी ज़ुबान आहे, हर क़ौम जी सुञाणप उन जी ज़ुबान आहे। ज़िंदह तू सिंधी आहे, ज़िंदह तू सिंधी आहे, ज़िंदह जे तुंहिंजी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली, मिठड़ी अबाणी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली। वाह वाह, छलाई असांजी ॿोली, पंहिंजी संस्कृति, पंहिंजी कला हमेशह हमेशह लाइ क़ाइम दाइम। राज भाई, तव्हां असांजे स्टूडियो में आया, असांजे दर्शकनि सां दिलि खोले जूं ॻाल्हियूं कयूं, उन लाइ असां तव्हांजा शुक्रगुज़ार आहियूं। लख शुक्राना, महिरबानी।